तो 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 सत श्रीकाल जी एंड गुड इवनिंग नमस्कार जो हम आज बग्गा जी के एक स्पोर्ट्स एकेडमी के पास हमने पेड़ पौधे लगाया है इस मकसद से लगाया क्योंकि हम अभी जो बहुत जल्दी से जो वातावरण को ख़राब होते जा रहे हैं इसको बचाने के मकसद में हम लोग पेड़ लगाना है क्योंकि अभी जितना पेड़ काट रहा है उसके बदली में हम कोई पेड़ लगा नहीं रहे तो आज जो हम जितना हम पेड़ लगा सकते थे और हम लगा दिया है और इसके वजह से हम थोड़ा बहुत इन्वामेंट को इम्पेक्ट पड़ेगा इस तरह मैं मैं भी अपील करना चाहूँगा लोगों को कम से कम इस साल एक पेड़ लगा दिए और इस पेड़ को बचाना भी है लगा के सोना नहीं है ये मेरा अपील है एंड बेस्ट ऑफ लक टू मिस्टर बगा एंड द उनकी टीम जो इस एकेडमी को इस पेर से के वजह से बहुत अच्छा वातावरण देंगे और बढ़िया स्पोर्ट्स में निकलेंगे थैंक यू कितने, कितने पेड़ बताएँ अभी यहाँ आज हमारा मकसद है दो सौ का लगाने का इससे पहले ऑलरेडी हमने अराउंड थर्टी फाइव थाउजेंड लगा चुका है पूरा पंजाब में और सिक्सटी फाइव थाउजेंड पैंसठ हज़ार पैंसठ हज़ार पेड़ लगाने का हमारा टारगेट है तो जो बड़ी बड़ी बहुत जल्दी हो जाएगा दस दिन के अंदर हम पैंसठ हज़ार पेड़ लगाएंगे फलदार फलदार फलदारे हैं फलदार है? ये सब मिक्स है फलदार ज़्यादा है और इसमें फ्लावरिंग भी है और बाकी जो हम फर्नीचर बनाने वाला पेड़ भी है और और पूजा करने वाला बेलपत्र भी है और खास करके हम फूलदार भी लगा रहे हैं क्योंकि हमारे पास हनी भी का प्रोजेक्ट आगे है हम हनी भी पाल रहे हैं मधुमक्खी का भी पालन शुरू हो गया भी ऐसे तो बॉर्डर में जो भी है हमारा हर जगह पर आपको ये मधुमक्खी पालन शुरू करें ताकि वो भी वातावरण को साफ सुथरा रखता है और ये जो आपका फसल वगैरह का जो ठीक से क्रॉस ये करते हैं पोलिनेशन करके अच्छा ये फसल निकलती है ये, ये, ये पेड़ रह जो है सिर्फ बी का नहीं आम लोगों के लिए बी एस तो लगा के चले जाएंगे हम तो आज है कल दूसरी जगह में पोस्टिंग होगा और हर जगह मैक्सिमम हमने पब्लिक प्लेस में लगाया बी एस एफ की जगह में तो कम है हमारा जमीन जो इसलिए हमने सब मोस्टली बॉर्डर एरिया में बॉर्डर में खास करके और यहाँ भी हम पब्लिक प्लेस में ही लगाया है आप जब तक प्रोवाइड करवा सकते हैं हाँ वाई नॉट जब आप लगाना है तो पूरा हम एक्चुअली हमारे डी एफ से हमारा बहुत अच्छा संपर्क है उस वो बता रखा है जो भी पैर पौधे चाहिए आप लोग ने लगाना है किसी भी टाइम पे मुझे संपर्क कर लीजिए मेरे नंबर लेकर के आपको जो भी पौधा चाहिए हम दिला सकते हैं सर मेरा नाम राकेश कुमार काउंसलर वार्ड नंबर अठाई ਬਾਬਾ ਅਤੇ ਮੇਰੇ ਵਾਸਤੇ ਬੜੀ ਖੁਸ਼ੀ ਦੀ ਗੱਲ ਹੈ ਕਿ ਅੱਜ ਜਿਹੜੇ ਤੋਂ ਦੇ ਕਮਾਂਡਰ ਐਸਐਸ ਜਿਹੜੇ ਨੇ ਜੇਨਰਲ ਚਾਬ ਸਪੈਸ਼ਲ ਆਏ ਨੇ ਔਰ ਉਹਨਾਂ ਦੇ ਦੇਖ ਰੱਖ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜੇ ਬੂਟੇ ਲੱਗੇ ਨੇ ਕਿਉਂਕਿ ਅੱਜ ਜੋ ਗਲੋਬਲ ਵਾਰਨਿੰਗ ਆ ਤੇ ਜੇ ਇਹ ਬੂਟੇ ਆ ਕੇ ਅਸੂ ਜੇ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਆਕਸੀਜਨ ਮਿਲੇਗੀ ਅਹੀਂ ਬਚਾ ਦੇ ਸੋ ਇੱਕ ਤੁਹਾਡੇ ਮਾਦੇ ਮਨਾਇਂ ਸਰੀ ਅੰਦਲੀ ਵੀ ਹੈ ਕਿ ਹਰ ਕੋਈ ਆਪਣੇ ਜਿਲ੍ਹੇ ਜਿੰਨਾ ਕੋਈ ਆਪਣੇ ਘੋਟੇ ਲਗਾਏ ਤੇ ਜੇ ਅੱਪਾਂ ਜੀਵਨ ਆਪਣੇ ਨੂੰ ਬਚਾ ਲੈ ਸੋ ਉਦੀ ਫੈਲ ਕਰਦੇ ਹੋਏ ਮੇਰੇ ਬਰਦਰ ਜੀ ਐਨ ਪੱਗਾ ਜੀ ਕਮਾਂਡਰ ਸੀਆਰਪੀਐਫ ਇਹ ਜੋ ਅਕੈਡਮੀ ਛੋੜੀ ਤੇ ਕੋਲੋਂ ਜਾ ਰਹੇ ਨੇ ਅੱਜ بڑا ਇੱਕ ਸ਼ੁਭ ਅਸਰ ਹੈ ਜਿਹੜਾ ਨੇ ਸ਼ੁਰੂਆਤ ਤੇ ਅੱਗੇ ਕਰਨੀ ਹੈ ਬਟ ਜਿਹੜੀ ਕੁਰਖਾ ਨੂੰ ਲਈ ਸ਼ੁਰੂਆਤ ਕੀਤੀ ਹੈ ਮੈਂ ਕਹਿੰਦਾ ਇੱਕ ਅਨੋਖਾ ਟੀਕੇ ਧਾਰਕ ਇਹ ਵਾਦੀ ਇੱਕ ਵਧਾਈ ਦੇ ਪਾਤਰ ਨੇ ਔਰ ਮੈਨੂੰ ਇਸ ਕਰਕੇ ਖੁਸ਼ੀ ਹੈ ਕਿ ਮੇਰੇ ਜਿਹੜੀ ਪਹਿਲ ਹੋਈ ਆ ਇਹ ਮੇਰੀ ਬਾਣ ਚ ਹੋਈ ਆ ਤਾਂ ਸੋ ਜਿੱਥੇ ਅਕੈਡਮੀ ਵੀ ਵੀ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਵਧਾਈ ਹੋਏ ਔਰ ਨਾਲ ਨਾਲ ਜਿਹੜਾ ਪਰਿਆਵਰਣ ਹੈ ਉਹ ਵੀ ਸਾਡਾ ਸ਼ੁੱਧ ਔਰ ਜਿੱਥੇ ਇਹਨਾਂ ਨੇ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਇੰਟਰਨੈਸ਼ਨਲ ਪੱਧਰ 'ਤੇ ਕੋਚਨੇ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਟ੍ਰੇning ਦੇਣੀ ਹੈ ਔਰ ਉੱਥੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਜਿਹੜਾ ਆਕਸੀਜਨ ਮਿਲੀ ਮਿਲੀ ਹੈ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਵੀ ਇਹਨਾਂ ਨੇ ਕੰਮ ਕੀਤਾ ਕਿਉਂਕਿ ਇਹਨਾਂ ਨੇ ਹਰ ਐਂਗਲ ਤੋਂ ਜਿਹੜਾ ਨਾ ਉਹ ਬੜਾ ਵਧੀਆ ਕਵਰਲਾ ਕਰ ਰਿਹਾ ਔਰ ਸਭ ਤੋਂ ਵੱਡੀ ਗੱਲ ਆ ਕਿ ਸਾਡੇ ਪੂਰੇ ਏਰੀਆ ਦੇ ਵਿੱਚ ਇੱਕ ਸਪੈਸ਼ਲ ਜੀ ਅਕੈਡਮੀਆ ਉਹ ਬੜੀ ਇਤਿਹਾਸਿਕ ਸਥਿਤੀ ਹੋਏਗੀ ਮੈਂ ਕਹਿੰਦਾ ਪੂਰੇ ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹ ਜਿਹੜੀ ਆ ਨਾ ਇੱਕ ਇਤਿਹਾਸ ਰਚਨ ਜਾ ਰਹੀ ਆ ਕਿਉਂਕਿ ਇਹਨਾਂ ਨੇ ਬੜੇ ਬੜੇ ਤਗੜੇ ਆਪਣੇ ਟੂਰਨਾਮੈਂਟ ਜਿਹੜੇ ਨਾਲ ਜਿੱਤੇ ਨੇ ਔਰ ਇਹਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਇੱਕ ਜਜ਼ਬਾ ਵੀ ਅਸੀਂ ਅੰਦਰ ਦੇ ਇਲਾਕੇ ਦੇ ਬਾਰਡਰ ਦੇ ਏਰੀਏ ਦੇ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਇੰਟਰਨੈਸ਼ਨਲ ਬਣਾਉਣਾ ਸੋ ਅੱਜ ਦੇ ਦਿਨ ਤੇ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਨੇਰੇ ਵੱਲੋਂ ਲੱਖ ਲੱਖ ਵਧਾਈ। ਇਸਕਾ ਨਯਾ ਜੀਐਨ ਪੱਟਾ ਡਿਵੀਜ਼ੀ ਕਮਾਂਡੈਂਟ ਸੀਏਪੀਅਰ ਔਰ ਸੁਭਾ ਬਕਸ ਸਪੋਰਟ ਸਾਧਕੇਆ ਜਾਈਂਦੇ ਹਨ। ਸੋ ਅੱਜ ਅਸੀਂ ਇੱਕ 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 ਵਿਸ਼ਵ ਪੱਧਰ ਦਾ ਕਾਰਕੁਨ ਕੀਤਾ ਸੀ ਜਿਹਦੇ ਵਿੱਚ ਬੀਐਸਐਫ ਦੇ ਕੋਲ ਦੁਆਉਂ अफसर साहब आए अच्छे बूटे लगाने आए तो बी एस एस बनने वाला अब बूटे लगवाए का जो स्पोर्ट्स अकेडमी खुली है यहाँ मेन मकसद है वो है कि बच्ची हेल्थ है वीडियो हो बच्चे स्टेट लैवल लैवल इतने नैशन लैवल से खुला नहीं बढ़े और सबको तो जो मेन पॉइंट कि बच्चे जब नशे का बोझ चल रहा है और नशे से जुड़ जाए तो नशे का मेन बोझ गलत पता लगता है मैं डोमैस्टिक कोचिंग दो साल का डोजा किता नैशनल कराया मैं कराटे की ब्लॉक बैठा इस अलावा मैं एडवांस कोचिंग वास्ते अमेरिका गया उ मैं जो इंटरशनल जमनास्टिक अकैडमी है उसे और एक फोकस करके नाम से सप्लीमेंटल कराची की अकैडमी है उसकी आपके अच्छा सर बेसिकली हैं तो आप छोटे बच्चों ने दोनों स्पोर्ट्स कराने जो चार साल को लागू तो बारह साल के बच्चे आपने इसके अलावा सेंट फैक्टली आप ਖਣਨ ਦਿਨੋ ਦਿਨ ਮੇਰੇ ਕੋਲ ਇਨਵੈਸਟਿਸ਼ਨ ਨੂੰ ਦਾ ਕੋਈ ਲੜਕਾ ਲੜਕੀ ਕੋਈ ਵੀ ਉਹ ਇਸ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਕਰ ਸਕਦਾ ਕਿ ਮੈਂ ਇਹਦੇ ਦੋ ਇਹਨੇ ਤੋਂ ਨਹੀਂ ਲੈਣ ਦੀ ਉਹ ਦਵਾ ਦੇ ਪਾਈ ਨੂੰ ਸੈਕੂਰੀਟੀ ਵੀ ਪ੍ਰੋਵਾਈਡ ਕਰਾਂਗਾ ਹੋਰ ਇਹਨਾਂ ਨਾਲ ਇੱਕ ਇੱਕ ਦਾ ਉਹ ਜਿਹੜੇ ਕਿਲੇ ਲੋਜਾਂ ਸੱਤਿਆਂ ਦਾੰਦੇਆ ਕੋਈ ਵੀ ਇੱਕ ਦਾ ਲੀਗਲੀਗਿਟ ਕਾਰਨ ਨਹੀਂ ਦਿੱਤੇ ਤੇ ਉੱਥੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਪੂਰੇ ਕਵਰਾਂ ਹੁੰਦਾ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਮੇਰੇ ਨਾਲ ਲੋਗ ਨਹੀਂ ਹੁੰਦੇ तो जो पावर पद हमी है तो टैक्स पास कर देते तो हैं बाकी लोगों को पास नहीं कर पाते उन्होंने भर्ती होने वास्ते भी अच्छे आपको ट्रेनिंग देनी है तब भी जो बच्चे उसे जाते हैं चाहे वार्डिंग जा कुछ कुछ जानक अपना जो टैक्स है वो अपने हमें कर सकें भी अच्छे ट्रेनिंग कराएंगे अगर लगभग दो सौ बीटा लगाया उन्होंने अपने कर्जे जो कि बी एस एक्सर लगाए गए ਇਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਵੀ ਅੰਦਰ ਜਾਂਦੇ ਤਾਂ ਜੇ ਕੋਈ ਨਮਾਜ਼ ਆਉਣੀ ਹੋਵੇ ਤਾਂ ਵੀ ਉਹ ਲੋਗੋ ਕਰਦੇ ਪ੍ਰਾਈਵੇਟ ਤੇ ਜੇ ਕੋਈ ਵੀ ਕੋਈ ਬੂਥ ਲਗਾਉਣਾ ਤਾਂ ਇਹ ਸਿੱਕੋ ਸਰਾਵਲੀ ਦੇ ਤਨਵਾਤੇ ਬਲਾਵੜਾ ਪ੍ਰਲਾਇਆ ਉਹ ਸ਼ਹਿਰ ਵਿੱਚ ਬੂਥ ਲਗਾਉਣੇ ਚਾਹੀਦੇ ਕੋਈ ਨਾਲ ਆਪਣੇ ਜੀਐਸ ਨਾਲ ਔਰ ਆਪਣੇ ਪੀਐਸ ਨਾਲ ਦੇ ਘਰੋਂ ਸਰਪ ਹੈਗਾ ਜਦੋਂ ਵੀ ਕਿਸੇ ਨੂੰ ਮੀਟਿੰਗ ਲੋਣ ਹੋਵੇ ਤਾਂ ਉਹ ਇੱਥੇ ਹੀ ਕਰਦਾ